इसरानी, वहां आलीशान महल होगा। महल पर ड्योढ़ीवान होंगे और ड्योढ़ीवान मेरे इस फटे हुए भेष को देखेंगे और जब मेरा ये जगह जगह से कुर्ता फटा हुआ, धोती फटी हुई, पैरों में मेरी जुत्ती नहीं, वे मुझे भला अंदर जाने देंगे? कदे भेष देख के, भेष देख के उल्टा ताह दें मन्ने पहरेदार मन्ने। भेष देख के उल्टा ताह दें मन्ने पहरेदार मन्ने। और पैसा धेला दे देगा रे, पैसा धेला दे देगा, ना नाटेगा तेरा यार तने। भेष देख के धक्के दे के, भेष देख के धक्के दे के ताह दें पहरेदार मन्ने। भेष देख के धक्के दे के ताह दें पहरेदार मन्ने। मिश्रानी, पहली समस्या तो मैं ये बताई कि वे पहरेदार ड्योढ़ीवान मुझे अंदर जाने नहीं देंगे। अच्छा। और दो समस्या और हैं। कौन सी? एक तो ये कि हमारी और कृष्ण की जो यारी थी, मेरी बचपन की थी। हाँ। एक समस्या ये है कि हम बालकपन के यार थे। अच्छा। और गुरुकुल में पढ़ते थे। हाँ। जब दसेक साल के हो गए थे, मैं यहाँ चला आया था और वो भी चले गए थे। और दूसरी समस्या यह है कि हमारे टोटे का भेद खुलेगा मेरे यार के आगे, या के कोई अच्छी बात है? म्हारे टोटे का भी भेद खुलेगा मिश्रानी। अलग अलग। ये दो समस्या मेरे सामने है। आ जा। हाँ, जो है तेरा सच्चा यार तो तने पिछाणे क्षण में। घणे दिनां की बात हुई, कद यारी थी बचपन में। घणे दिनां की बात हुई रे, कदे यारी थी बचपन में। तू एक बै जाके देख लिए, तू एक बै जाके देख लिए, कुछ हरज नहीं परखण में। मिंतर आगे म्हारे टोटे का भेद खुले दुख मन में। हाँ। मिंतर आगे म्हारे टोटे का भेद खुले दुख मन में। और मित्र नार तै भेद छिपाता हो, मित्र नार तै भेद छिपाता, ना देखा कोई भरतार मन्ने। कहती हैं कि अपने मित्र से और अपनी नार से तो कोई भेद नहीं छुपाता। आप क्यों डर रहे हो अपने मित्र के सामने अपने टोटे की बात कहने से? तो मेरी बात सुन ले कि रो के बूझे हंस के कह दे, रो के बूझे हंस के कह दे, देख्या सै संसार मन्ने। रो के बूझे हंस के कह दे, देख्या सै संसार मन्ने। और मिश्रानी, धन्यवाद। धन्यवाद जी। दो समस्या और हैं, दो समस्या और हैं। कौन सी? कि एक तो द्वारकापुरी इतनी दूर है हाँ। कि मैं 15 दिन में भी वहां पहुंच नहीं पाने का हूं, थक जाऊंगा। और दूसरी समस्या ये हाँ। कि मेरा जो ये कुर्ता है, हाँ। ये जगह जगह से फटा हुआ है, इस पे थेकड़ी लगी हुई है। हाँ। मुझे जाने में भी शर्म आती है। अच्छा। अब क्या और कह दे पिया जी। हाँ। तेरे कुर्ते का तो मैं इंतजाम कर दूंगी। अच्छा। सुन ले बात में, हाँ। तू उठ सवेरे, तू उठ सवेरे उठ के जाइए, तेरे चरणों हाथ लगाऊं मैं। घणी दूर है पुरी द्वारका, 10 दिन में भी पहुंच ना पाऊं मैं। घणी दूर है पुरी द्वारका, 10 दिन में पहुंच ना पाऊं मैं। ए अपना कुर्ता काढ़ के दे दे, इसे बढ़िया धो के ल्याऊं मैं। कई जगह से फटा हुआ, कई जगह से फटा हुआ, कहाँ कहाँ तक इसे छिपाऊं मैं। कई जगह से फटा हुआ, कहाँ कहाँ तक इसे छिपाऊं मैं। और इसे देख सब हाल समझ जा हो, इसे देख सब हाल समझ जा, ना कहने की दरकार तने। देख मिश्रानी, ये बात मेरी समझ में आ गई है। हाँ। कि अगर मेरे फटे हुए भेष को देख करके हाँ। वो कृष्ण जी समझ लेंगे कि इनको पैसे धेले की जरूरत है हाँ। और मुझे दे दिए उन्होंने, हाँ। तो ठीक है। हाँ। और अगर नहीं समझी उन्होंने बात, तो कसम ठा के कह रहा हूँ, हाँ। मैं उनसे मांगने का नहीं हूँ, खाली हाथ चला आऊंगा। मांगिए मत ना, तो तू खाली हाथ आ जाइए, तू अच्छा। एक बार जा तो सही। कह। सुन ले, हाँ। हाँ, इसे देख सब हाल समझ जा, ना कहने की दरकार तने। अपने मुंह ते मैं ना मांगूंगा, अपने मुंह ते ना मांगूंगा, कसम उठा कहूं नार तने। अपने मुंह ते ना मांगूंगा, कसम उठा कहूं नार तने। और पैसा धेला दे देगा रे, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। पैसा धेला दे देगा ना, रे नाटेगा तेरे यार तने। देश देके धक्के देके ठा दे पहरेदार मने। देश देख के धक्के देके ठा दे पहरेदार मने। पिया जी, हाँ, कह। यूं कह दिए करें हाँ। कि धीरज धर्म मित्र और नारी, धीरज धर्म मित्र और नारी, हाँ। आपतकाल परखिए चारी। ठीक, आपत्ति काल में इनको परख लेना चाहिए। परख लेना चाहिए। अच्छा, लेकिन दो समस्या और हैं। कौन सी? कि मेरे जाने से हाँ। मेरे मित्र का आदर मान घटेगा। अच्छा। क्योंकि रुक्मण न्यू कहेगी। क्या? न्यू कह, तेरे ऐसे ऐसे यार हैं, न्यू कह, ऐसे ऐसे भिखारी तेरे यार हैं, मेरे मित्र का आदर मान घटेगा। एक तो बात या है। अच्छा। और दूसरी बात या है। कौन सी? कि रुक्मण जो है, हाँ। वो रुक्मण पहले युग में लक्ष्मी थी। अच्छा। और कृष्ण जी पहले में विष्णु जी थे। अच्छा। और मेरे दादा का नाम था भृगु। हाँ। और वो भृगु जो है, ब्रह्मा, विष्णु और शिव जी तीनों की परीक्षा लेने के लिए गया था। अच्छा। तो उस परीक्षा लेने में हाँ। उसने विष्णु जी की छाती में लात मार दी थी। अच्छा। और लक्ष्मी पैर दबा रही थी। हाँ। लक्ष्मी ने क्रोध में आकर ये कह दिया था कि जाओ ब्राह्मणों, अच्छा। तुम्हारे घर मैं नहीं आने की हूँ। अच्छा। तो हमारे पे तो वा जो रुक्मण है, हाँ। वो लक्ष्मी का ही तो रूप है। हाँ। हमारे पे वो भी क्रोध करती है। ये दो समस्या और है। सुन ले, हाँ। उसका तो बहुत गर्म मिजाज है। ना। इनकी आवाजों को ठीक मैंने बहुत सुना है। हाँ, उसका तो बहुत ही कड़वा मिजाज है। बताऊं क्यों? क्यों? उसने क्या कहा था? हाँ। ब्राह्मण के घर रहना लक्ष्मी, श्राप याद कर प्यार का। ब्राह्मण के घर रहना लक्ष्मी, श्राप याद कर प्यार का। और तने देख के रे कौड़ी भर ले हो। तने देख के कौड़ी भर ले। और दे देगा सत्कार तने। मैं यार कहूँ वा सच्ची माने। हाँ। मैं यार कहूँ वा सच्ची माने, ना आता इतबार मने। यार कहूँ वा सच्ची माने, ना आता इतबार मने। प्रेमी दोस्तों, होनहार बच्चे के दादाजी, होनहार बच्चे के दादाजी 500 रुपए इनाम दे रहे हैं, तहे दिल से धन्यवाद करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। और उनके साथ में उनके नाना जी बैठे हैं, उनका भी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद है जी। दोनों के सोण बन रहे हैं, दोनों के सोण, एक का तो सोण बन रहा है और एक का बिगड़ रहा है। उसकी कौन सी आंख फड़क रही तेरी? बाईं। बाईं। बाईं आंख फड़क रही है। बाईं आंख फड़कने का मतलब है कि लक्ष्मी आवेगी। कुछ ना कुछ आवेगी। हाँ। तुझे देख के भेजेगा, देख के। और मर्द की बाईं आंख फड़कने का मतलब ये है कि उसको कुछ ना कुछ नुकसान होगा या कोई ना कोई ऐसी हानि होगी या वो पिटेगा या चोट लगेगी। सुदामा जी की बाईं आंख फड़क रही है और सुशीला की भी बाईं आंख फड़क रही है। मेरी आंख फड़कने का मतलब ये है कि या तो मुझे नुकसान होगा और या कोई ना कोई मेरी पिटाई करेगा। ना, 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 डरे मत ना पिया जी। प्रेमी दोस्तों, जब वहां ड्योढ़ी पे गया सुदामा, हाँ, बाथरूम करके आ रही हो क्या? करियो, करियो। तो द्वारपालों ने धक्का दे दिया सुदामा को, दूर जाकर के पड़ा, वहां पिटा। और जब उधर से आया, कृष्ण जी ने कुछ हाथ में तो दिया नहीं, महल बनवा दिए। जब वहां से आया, रेशमी वस्त्र दे दिए। चार चोर मिले सुदामा जी को। चार चोर कहन लगे, "रे, ये तो मालदार आदमी है, बड़े अच्छे वस्त्र है।" उसके कपड़े उतरवाए और वहां पिटाई हुई। एक हुक्को भरवा दिए वहाँ ढोलक वाला। अच्छा। अरे रुक जा। तो वहां पिटाई हुई सुदामा जी की, इसलिए सुदामा जी की बाईं आंख फड़क रही है, नुकसान की बात है, और सुशीला की बाईं आंख फड़क रही है, नफे की बात है। आजा, अब कह दे बात। पिया जी, न्यू बता। हाँ। इतनी देर हो गई मुझे कहते कहते। हाँ। तू जावेगा या ना जावेगा? मैं जाने के लिए तैयार हूँ। अच्छा। पर या बताऊं, मैं पिट के आऊंगा? ना, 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 जाने के लिए तैयार है ना? हाँ। सुन ले बात ने, हाँ। हार लई झक मार लई मैं, हार लई झक मार लई, बता जावे या तू ना जावे। यार की खातर देने को कुछ भेंट प्यार की भी चाहवे। यार की खातर देने को कुछ भेंट प्यार की भी चाहवे। और चावल ल्या के खील बना दूं, चावल ल्या के खील बना दूं, और भर भर वो मुट्ठी खावे। तो करमपाल ने चालण दे, प्रभु के चरणों में चित लावे। ये बात। करमपाल ने चालण दे, प्रभु के चरणों में चित लावे। मेरे सोण बन रे रे पिया हो। के।